तो जय जोहार दोस्तों, आप सभी का फिर से स्वागत है मेरे यूट्यूब चैनल में। दोस्तों, आज हमारे घर में मंगल भजन हुआ। यह जो पार्टी है, अड़हा मानस मंगल भजन पार्टी अभनपुर की है और यह बहुत ही विशेष धुन में, नाचा धुन में, पंडवानी धुन में मंगल भजन करती है, जिसका आनंद आप सभी उठाइएगा। मैं उसका छोटा सा क्लिप आपको दिखाने का प्रयास कर रहा हूँ, तो वीडियो को अंत तक जरूर देखिए और लाइक सब्सक्राइब करना ना भूलिएगा। आज बाबा गुरु घासीदास की या, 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 या। त ओकरे नाम से कहत हंव। कइसे? बाबा यहू ये घास के भैया, महिमा हवय निराला। महिमा हवय। बोलो। भैया, ओए, ये संसार में हाँ। जइसे अंधियारी रात रहिथे मोर दाई हो। या, या। अंधियारी रात में कहीं समझ नइ आवय। नहीं। बिना लाइट के कहीं समझ आही नहीं। नहीं आय भैया। तइसे अंधियारी, अंधियारी दुनिया में हाँ। का बढ़ गे हे? पाप। पाप अतना बढ़ गे हे कि बेटा, कइसे? कोन जगह में कइसे जीवन ला यापन करंव, समझ नइ आवत हे। या, या, या। ओकरे नाम से मैं संत समाज से विनती करत हंव। कइसे? कि ये पाप ला दूर करे बर। दूर करे बर। का करना हे? हाथ जोड़ के। हाथ जोड़ के जय जयकारा करना हे। या, या। बोल गुरु घासीदास बाबा की जय। ये दे करिया करिया बादर दिखत हे, सावन महीना के पानी। करिया करिया बादर दिखत हे, ये दे करिया करिया बादर दिखत हे, सावन महीना के। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय हो। ये दे, ओए, बाबा गुरु घासीदास के कथा। आज हमर बाबा जी अमरदास के जनम हो रहिस गा। या, या। काकर जनम हो रहिस हे? अमरदास बाबा के। अमरदास बाबा के जनम हो रहिस हे। अउ ओकर बाद बेटा ह धीरे धीरे बढ़ते बढ़ते या, या। 7 साल के हो गे रहिस हे। वाह, वाह जी। त बाबा सतनाम पिता ह जब 7 साल के होइस, बाबा अमरदास रहिस। तब? अइसे बाबा सतनाम पिता ला वाह, वाह जी। का परीक्षा ले हे? कइसे? कि हे बेटा अमरदास, हाँ। आज देख तो दुनिया में ते सतनाम ला उजागर करबे। या, या, या। अइसे सोच करके आओ। हवा के गाठी बना करके वाह, वाह जी। जइसे माता सफरा अउ बाबा घासीदास दाई हो। वाह, वाह जी। अच्छा। गिरौदपुरी जंगल में। हाँ। कोन गांव के जंगल में? गिरौदपुरी के जंगल में। गिरौदपुरी जंगल में जब लकड़ी टोरे बर गिस नहीं, तब? बाबा अमरदास 7 साल के रहय। या, या जी। हवा के गाठी बना करके आओ। बाबा सतनाम पिता ल वहां से हर के ले गे नीलेश कुमार। वाह, वाह जी, वाह, वाह। जइसे ही हर के ले गिस नहीं, तब? माता सफरा बिचारी ह रोवत रोवत व्याकुल हो गे गा। या, या जी। कि हे सतनाम पिता। या, या जी। कि हे सतनाम गुरु, आज मोर बेटा ल कहाँ पावंव? अइसे मोर से का परीक्षा लेवत हस? अइसे सोच के या, या जी। जंगल झाड़ी में माता घूमन लागे हो। ए नीलेश कुमार, ओए। बाबा सतनाम पिता हा। अच्छा। आज माता सफरा मैया हा। ओ। हाय बेटा। हाय बेटा, हाय बेटा। आज देख तो मोर बेटा ल कहाँ पावंव? आज मोर आँखी के तारा कहाँ कहाँ चल दिस? अइसे सोच करके। या, या। जंगल झाड़ बेटा घूमन लगे गा। वाह भैया। आज मोर बेटा कहाँ पावँव? कहाँ पावँव? बेटी बेटा बिना घर ह बने लागथे दाई हो? नहीं लागे भैया। कइसे संत समाज हो? नहीं लागे, कइसे लागथे मोला तो? हव। ये नीलेश। ओए। तोर बेटा ह घर में रहिथे त अच्छा लागथे। हाँ। अउ कोनो जगह जाथे त? बेकार लागथे गा। है नहीं? तब जी। तइसे बेटी बेटा बिना घर ह अंधियार हे। अंधियार हे गा। माता सफरा अपन बेटा अमरदास ला नहीं पाइस नहीं। त कलप कलप के खोजथे। कि हे सतनाम गुरु। हाँ। मोर बेटा ल कहाँ पावँव? आज मोर आँखी के तारा कहाँ चल दिस? अइसे? या, या। चारों मुड़ा ला बाबा खोजन लगे गा। ला भैया। ए बेटा अमरदास। हाय बेटा, हाय बेटा। ये दे सबो संगवारी लयो पूछन लगे। ये ती बाबा अमरदास। हाँ। वही जंगल से कहाँ चल दिस? या, या। मोरे अमृतसर में गा, कइसे जावँव ना। अमृतसर निकल गे। बाबा अमरदास। हाँ। सतनाम पिता के सहारा से। या, या। अमृतसर की ओर निकल गे। या, या। अउ एती माता सफरा दाई हा। कलप कलप के खोजत गा। अउ एती बाबा अमरदास कहाँ निकल गे? अमृतसर निकल गे। मोरे अमृतसर में गा, बाबा नाना। हो, बघवा के रूप में आइस बाबा सतनाम पिता हा। तब जी। जइसे हमन बघवा ल देख के डर्राथन नहीं? डर्राथन गा। तइसने बघवा के रूप में आके बाबा सतनाम पिता हा। वाह, वाह जी। अउ अपन गोदी में लेके। हाँ। मोरे अमृतसर मा। भैया, ओ, बाबा घासीदास अपन पत्नी माँ सफरा ल समझावत। या, या, या। नहीं वो, घर तब चल दे, कइसे लागथे वो? घर डहर चल दे, नहीं तो हमर आसपास में खेलत होही वो। चल, चल, पहली घर तब जाके देखन। देख लेथन के। बाबा अमरदास बेचारा हा सतलोक अमृतसर पहुंच गे। है नहीं? हाँ। अउ एती माता सफरा ल गांव के मन समझावत हे। कि मत रो बेटी, मत चिंता कर वो। काबर? तोर बेटा घर चल दे होही। है नहीं? तब अउ अगर नहीं घर गे होही? आ जाही बाद में। बाद में आ जाही। या, या जी। परंतु माँ के मन ह माढ़ही तब तो। ममता ह कहाँ माढ़ही रे? या, या जी। माँ के ममता ह कहाँ माढ़ही? वाह, वाह, वाह। बाबा गुरु घासीदास। हाँ वो। वही समय में। या, या जी। आप देख तो मैं कोन ला समझावँव? कोन ला बताओ? काबर? काबर? अगर मान लो जाए पाट किनारी सफरा ल समझावत हँव। समझावत हँव। त महूँ मोरो मन ताय, मोरो बेटा हे। मोरो बेटा हे, मोरो मन कहाँ माढ़ही गा? काबर नीलेश? काबर? ये दुनिया में माता मन हा रो रो के ना अपन दुख ला देखा डरथे। तब जी। माता जात मन हा। हाँ। जेला हमन नारी जात कथन ते हरे। हाँ। अउ बाबू पीला मन रोथे रे। कहाँ रोथे गा? त कइसे करथे? वो भाई के बाद में बताहूँ। अरे वो अंदर के भीतरी अंतस में रोथे रे। या, या, या जी। माता सफरा मैया हा। वाह, वाह, वाह जी। रोवत रोवत सुबह से शाम हो गे। ये ती बाबा घासीदास ह। या, या, या। अब अइसना में मैं समझावत समझावत थक गेंव। थक गेंव। ते कला निकलंव कहिके। या, या जी। मोर जंगल झाड़ी, ए जावय भैया रे, ए खाबा खाती हा, ए वही समय मा, ए जावय भैया गा। ए नीलेश, काय? हाँ, देख तो बेटा, बेटा कहिके। मोर बेटा, मोर बेटा कहिके। ये नारी सपना। या, या। मोर बात नहीं मानत हे? नहीं मानत हे। आज बेटा, बेटा कहिके। चल, हम महूँ जाहूँ खोजे बर। अइसे सोच के। या, या। बाबा खाती हा, ये जंगल झाड़ी, ये जावा दही हो, ये जावा दिया रे, मोर जौन समय में भैया, ओए। ये तो बाबा गुरु घासीदास ह एती माता सफरा ल छोड़ दिस। हव। अब बीच जंगल में आगे गा। निकल गे। जइसे ही बीच जंगल में आथे बाबा गुरु घासीदास ह। वाह, वाह जी। हव। पहाड़ में चढ़ गे। हव। अब एती बेटा खो गे। हव। अब एती नारी ह त मानबे नहीं करिस। मानबे नहीं करिस। ते कला मैं काय करहूँ? काय करहूँ कहिके? ते कला पहाड़ पर्वत में चढ़हूँ, त उहाँ कूद के मर जाहूँ कहिके। या, या, या जी। बाबा गुरु घासीदास पहाड़ में चढ़ गे। वाह भाई वाह। परंतु उही समय सतनाम पिता संदेश देवत हे। कइसे? कि बेटा घासी, आओ। आज देख तो ते दुनिया तारने वाला हे। तारने वाला ते हरच। अब आज तिही अगर मान लो जो दुखी मनाबे, तब कहाँ बनही गा? त उही कहे मोर भैया हो। कइसे? काकरो गरीब के दुख ला देख के हंसना नहीं चाहिए। हंसना नहीं चाहिए गा। काबर? मगर आजकल हंसइया ज्यादा हे पंडित। हवय नहीं? हव। बाबा गुरु घासीदास। वाह, वाह जी। ओ समय कइसे सोचत हे? कइसे? हे सतनाम बाबा। हव। यार देख तो दुनिया में कइसे नाम कमाओं? कइसे नाम चलाओं? अइसे सोच के बाबा गुरु घासीदास। वाह, वाह जी। दोनों हाथ जोड़ करके का करत हे? कइसे? तोला सुमिरत हँव बाबा सत्य नाम के पुजारी ला। तोला सुमिरत हँव बाबा सत्य नाम के पुजारी ला। तोला सुमिरत हँव बाबा सत्य नाम के पुजारी ला। सत्य नाम के पुजारी तोला वंदत हँव बाबा, सत्य नाम के पुजारी ला वंदना। सत्य नाम के पुजारी तोला वंदत हँव बाबा, सत्य नाम के पुजारी ला वंदना। ए सत्य नाम के पुजारी तोला वंदत हँव बाबा, सत्य नाम के पुजारी ला वंदना। सत्य नाम के पुजारी तोला वंदत हँव बाबा, सत्य नाम के पुजारी ला। बाबा गुरु घासीदास दोनों हाथ जोड़ करके या, या। कि हे सतनाम गुरु। सतनाम पिता याद करत हे। यार देख तो मैं दुनिया ल कइसे तारँव। कइसे तारँव? अउ मोर घर के मन ल मैं कइसे समझावँव बाबा? कइसे समझावँव बाबा जी? अइसे सोच करके या, या, या। बाबा गुरु घासीदास ह का करे हे? कइसे? तोला सुमिरत हँव बाबा सत्य नाम के पुजारी ला। तोला सुमिरत हँव बाबा सत्य नाम के पुजारी ला। तोला सुमिरत हँव बाबा सत्य नाम के पुजारी ला। एती के बात तो एती होगे। होगे। एती माता सफरा बिचारी जब बेटा, बेटा, बेटा के कहत कहत नहीं। या, या। 21 दिन होगे गा। या, या जी, या, या। के दिन होगे? 21 दिन। माता सफरा ला समझावत समझावत गांव के मन हा थक गे। अंत में माता सफरा ना एकदम शरीर सूख गे गा। सूख गे। या देख तो माता सफरा बे दुनिया में नहीं हे कहिके हे। वाह, वाह जी। माता सफरा लेके कहाँ छोड़ दिस? कहाँ हे? मुक्ति धाम में छोड़ दिस गा। या, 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 या। अब ये दुनिया में माता सफरा नहीं हे कहिके। आओ। मुक्ति धाम में छोड़ दिस। वाह, वाह जी। मुक्ति धाम में जैसे विधि अनुसार हमन हा। हाँ। कोई भी माटी देथन। तब? तैसे गिरौदपुरी के मुक्ति धाम में मोर भैया हो। वाह, वाह जी। ये आज माता सफरा ला धाम बना दे। हाँ। एती बाबा घासीदास हा। हाँ। जंगल से आथे। या, या, या। आज देखो अरन मरन कोदो दरन घला देखिस हे। पर ये जइसने बात तइसने। अउ यहाँ तक के पाट के नारी सफरा तको हा। नहीं हे, कहाँ गे हे? अब मैं अब ये दुनिया में का रहूं कहिके। अब का करव त का करव? बाबा गुरु घासीदास बियबान छाता पहाड़ के जंगल में पहुंच गे। या, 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 या जी। जेला आज छाता पहाड़ के नाम से जाने जाथे। जाने जाथे गा। या छाता पहाड़ के जंगल में जाकर के बाबा गुरु घासीदास हा। वाह जी। 12 गाड़ा लकड़ी सकेल दिस गा। सकेल के। के गाड़ा ला? 12 गाड़ा। का चंदन के। हाँ। अनेक प्रकार के सुगंधित लकड़ी। या, या, या जी। जंगल में कई प्रकार के सुगंधित लकड़ी रहिथे गा। हाँ। वो जम्मो सुगंध लकड़ी ला सकेल करके। वाह, वाह जी, वाह, वाह। बाबा गुरु घासीदास हमर भैया हो। वाह, वाह जी, हाँ। लकड़ी सकेल के। हाँ। अउ बाबा सतनाम पिता हा। कैसे? दोनों हाथ जोड़ के कहाथे। हाँ। ये दे सतगुरु बाबा घासी, ये दे तारने वाला। सतगुरु बाबा घासी, ये दे तारने वाला। हाँ, सतगुरु बाबा घासी, ये दे तारने वाला। ए, सतगुरु बाबा घासी, ये दे तारने वाला। तारने वाला गा, तारने वाला। तारने वाला गा, तारने वाला। हाँ, तारने वाला गा, तारने वाला। तारने वाला गा, तारने वाला। भैया। ओए। आज हे तारने वाला सतनाम पिता। हाँ। बाबा घासीदास ह तोर चरण में आहे। आहे। ये बेटा तोर तार ले बाबा। या, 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 या। ए जय हो सतनाम पिता जग तारने वाला। अइसे आज बाबा सतनाम पिता हा। हाँ। जंगल के लकड़ी सकेल करके। या, या। अउ ये दे सत कर आगी ला लगावे। हाँ। जइसे हमर दाई ददा मन अपन घर में आगी लगाथे। हाँ। कतका बेर आगी लगाथे? कतका बेर? कई प्रकार के आगी लगइया हे रे। कइसे? नइ जानत मिले। बता ना। कोनो काकरो घर में अच्छा सुनता चलत नहीं। तेमा जाके आगी लगाथे। ये? या। ते ओसने लगइया हस का? मैं ओसने लगाथंव, मोर उहीच काम हे। अइसे? त का? मतलब ते सही काम नइ करे। हाँ। अउ कोनो कइसने आगी लगाथे? कइसने? कोनो बढ़िया प्रेम के साथ अपन घर में चूल्हा जलाथे, तहू आगीच हे। ओहू आगीच हे। अउ कोनो कइसने? कइसने? काकरो परिवार बढ़िया खावत कमावत नहीं। हाँ। तेकर घर जाके आगी लगाथे। उही ला बतात हंव। तब तुमन बताओ संत समाज हो। कइसे? कइसने आगी लगाना चाहिए घर में? पूरा एकदम। ताकि घर ह जल के राख हो जाए। ए, अउ दादा अइसे, अइसे आगी लगा, लगा। ताकि घर में अंजोर आवे गा। अंजोर आवे गा। बाबा सतनाम पिता हा। हाँ। आज देख तो मोर बिगड़े घर ला बनाबे। या, या। अइसे कहिके। या, या जी। सत के आगी लगा दिस गा। वाह भाई वाह। अउ सत के आगी लगा के। कइसे? बाबा गुरु घासीदास भैया हो। वाह, वाह जी। हाँ। बाबा गुरु घासीदास कामा बइठ गे? कामा ए? ये दे, उही 12 गाड़ा लकड़ी सकेले रहे नहीं? सकेले रहे तेमा। 12 गाड़ा लकड़ी में जाके ये दे। बइठ गे। अब एती आगी कइसे बरत हे? कइसे? रमा रमा आगी बरत हे। बरत गा। रमा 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 आगी बरन लागे भैया। ओए। ओए। रमा रमा आगी बरत हे। बरत हे। धुआं ह आकाश मोड़े उड़न लागे भैया। ये दे रम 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 आगी बरत हे, धुआं आकाश में उड़त हे। उड़त हे गा। अउ एती जीव जंतु मन हा। हाँ हो। सत्य कर महिमा ला बखान। ये दे बाबा गुरु घासीदास। हाँ हो। बीच लकड़ी में बैठ गे हे। हाँ हो। अउ बीच लकड़ी में बैठ के सत के आगी जला दे हे गा। या, या जी। एती देवलोक में त्राही त्राही हो गे। हाँ हो। कि हे सतनाम पिता। हाँ हो। ब्रह्मा विष्णु महेश मन जा करके सतनाम पिता के अर्जी विनती करने लगथे। या, या जी। कि हे सतनाम गुरु। हाँ हो। आज देख तो संत बाबा घासीदास हा। जग के तारने वाला हा। आज देख तो बीच जंगल में, आज देख तो लकड़ी की आगी लगा करके, धुनी रमा करके, धुनी लगा करके बाबा सतनाम पिता हा वहीं बैठ गे हे गा। अउ ये देख तो बचाने वाला कोनो नहीं जावत हे। कोई नहीं जावत हे। अउ अइसन संत हा कुछ हो जाही बाबा जी। वाह, वाह जी। अइसन संत हा अगर कुछ हो गे नहीं, हो जाही तब? हमन हा दुनिया में देवता नाम ला नहीं जानन। देवता नाम ला सुमरे बर छोड़ दिही बाबा। छोड़ दिही गा। तेकर ले हे सतनाम पिता। या, या, या। अइसे कोई निवारण बता। अइसे कोई रास्ता बता। ताकि बाबा जी के अग्निकुंड हा शांत हो जाए। शांत हो जाए गा। अब ओकर पालन पोषण करइया हा, या देख तो जीवन में तार लेवय। वाह, वाह जी। बाबा गुरु घासीदास ला तारे बर। हाँ हो। ब्रह्मा विष्णु महेश। वाह, वाह। सबो देवता मन एक जगह खड़ा होके सतनाम पिता ल कइसे सुमरे हे? कइसे? कि हे सतनाम बाबा। या, या, या। या देख तो ये दुनिया ला ते तोर तारने वाला हे। हाँ हो। अब आज ये संत बिचारा या देख तो घासीदास हा। हाँ। कहाँ बैठ गे हे? अग्नि के। अग्नि कुंड में धुनी लगा हे। या, या, या। जा, जा बाबा जी अइसे। अइसे बाबा गुरु घासीदास हा। वाह, वाह, वाह जी, वाह। ओ सतनाम पिता ल कहने लगथे कि हे बाबा जी। हाँ हो। आज मैं तोर वचन नहीं मानँव। नहीं मानँव, मतलब नहीं मानँव। काबर ये देख तो मोर बेटा अमरदास निकल गे। निकल गे। यहाँ तक के पाट के नारी सफरा तको माटी में चले गे। या, या, या। ये दाई हो, ये भैया, ये नीलेश, ओए। ये संसार में हमन मुट्ठी बांध के आहन। आए हन। अउ हाथ पसारे जाना हे। या, या, या जी। तेरे समझे बेटा घासीदास। बता ना। ये कमंडल के जल ला लेके जा। हाँ हो। अउ यहाँ तक के तोर सत्संग के प्रचार कर लेबे बेटा। वाह, वाह जी। बाबा घासीदास हा नहीं मानिस। हाँ हो। अंत में तोर कथन में मानबे नहीं करँव, तोर कहना लगे थे। या, या, या। अंत में बाबा सतनाम पिता ल एकदम प्यार से समझावत, बेटा घासी। एक मान जा। अगर ते नहीं मानत हस ना, हाँ हो। ते का ठक परीक्षा ले सकत हस गा। या, या, या। तब बाबा घासीदास ला कइसे परीक्षा देवा हे? कइसे? यो दे मिर्गा हमर हे अभी। हाँ हो। जंगल में। तब जी। जेला हमन हा पशु कहिथन। या, या, या। वो मिर्गा ल जा बेटा, ते अगर अमृत डाल दे, अगर वो जीवन दान पा लिही नहीं, पा लिही। तब तो मानबे कहिथे गा। तब तो मानबे ते मोर बात ला। बाबा घासीदास हा। वाह, वाह। हाँ, ये बात सही कहाथस। एकर में मानहूँ तोर बात ला। काबर आगू में परीक्षा लेहूँ। हाँ। तभे मानहूँ देख नहीं। या, या, या। कमंडल के जल ला पकड़ करके। वाह, वाह जी। बाबा गुरु घासीदास हा। हाँ। उही मिर्गा मरे रहा तेकर पास में जाके। अच्छा। अरे दे सत करे अमृत छोड़े। ओ, बाबा सतनाम पिता सत के अमृत ला छोड़ दिस गा। या, या, या जी। ओ मिर्गा उठ के। हाँ। जइसे अमृत ला पाइस नहीं। तब गा? जइसे अमृत ला पाइस हे। हाँ। बाबा सतनाम पिता हा। या, या। जइसे अमृत छोड़िस बाबा घासीदास हा। अच्छा। बाबा वही घासीदास के दिए अमृत ला। हाँ। जइसे पाइस बाबा सतनाम पिता के अमृत ला नहीं। तब? वो मिर्गा मृत्यु के गोद में होके रह गा। या, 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 या। वो अइसे उठ के देखिस। हाँ। अउ उठ के देख के। हाँ। कइसे दौड़त हे? कइसे? मोर दौड़न लगे, लगे पिया रे, ये जंगल झाड़ी, ये पहाड़। अइसे मुड़ के तको नहीं देखिस कि कोन हा कइसना हे तेला। कइसना का हे तेला कहींच नहीं जानत हो। काबर? काबर? जे सत के अमृत पा ले ते मेर पाछू में नहीं रहे। नहीं रहे भैया। वो आगे कदम बढ़ावत बढ़ावत काय निकल गे। मोर जंगल झाड़ी। ओए। बाबा गुरु घासीदास। या, या। आप जान गे परमपिता सही में सत के अमृत हे। हाँ। कहिके दोनों हाथ जोड़ के या, या, या जी। सतनाम पिता से अर्जी विनती करके। हाँ। कहाँ आगे? कहाँ हे? रास्ता बनावत बनावत यार देख तो छाता पहाड़, डोंगरी पहाड़ ते मोर भैया हो। वाह, वाह, वाह जी वाह। बाबा गुरु घासीदास। हाँ। कइसे आवत हे? कइसे? चल भैया, माँ मोला गिरौदपुरी जाना हे कहिके। या, या। हाथ में कमंडल के जल ला पकड़ के। वाह, वाह, वाह जी। अउ गिरौदपुरी की ओर कइसे आवत हे? कइसे? नहीं आता? बता दे। बोल गुरु घासीदास बाबा की जय। लव कुमारी बाबा गुरु घासीदास जी के चरणों में 50 रुपया का सप्रेम भेंट दान दे। हाँ। बोल उसके श्रद्धा भक्ति की जय। बोल ले बाबा गुरु घासीदास की जय। ये दे। ओए। बाबा जी हा। हाँ। जइसे गिरौदपुरी आही दाई हो। तब। जइसे गिरौदपुरी आवत रहे नहीं। या, या, या। गांव के मन एकदम चिन्हथे, लइका हा हमरे गांव के हरे का गा। अतेक दिन ला कहाँ रिहिस ददा हा? अब एकर दाढ़ी मूछी एकदम बाढ़ गे हे। हाँ। लगथे कोई गांव के पुराना सियान हे तइसे लगथे। हाँ, जे हमर गांव आवत। हे नहीं? हाँ। जइसे बाबा गुरु घासीदास आथे। वाह, वाह, वाह। कहाँ? कहाँ हे? गिरौदपुरी धाम में। हाँ। त गांव के नगर निवासी के मन एको झन नहीं पहचानिस गा। पहचान काबर? काबर? जे बाबा जी हा 6 महीना के समाधि लगा रहय। हाँ। ते हा कोई 6 महीना के बाद गांव में आही बिन दाढ़ी मुछा बनाए। तब का? त चिन्हे सकनो नहीं हो। आज बाबा जी छोड़ ददा, अपने घर के लइका नहीं चिन्ह सकत। नहीं चिन्ह सकत नहीं। का जी?